त संगवारी हो, जय जोहार। आज हमर घर मेहमान आए संगवारी हो, बहुत दूर से। आवा बतात हंव, चांपा से आए हे। अउ कोन आए देख सकत, धनंजय भाई आए हवय। ईटा भट्ठा में जब कमात रहिस ना, त कहत रहे, "भाई आबे त आबे," आके। अउ आज आए हवय माँ धनंजय भाई, ईटा भट्ठा में कमाथे मनो। कोई वीडियो देखथस नहीं भैया? अउ चाय ला ना। चाय ला। चाय वाय आप मन भी आ संगवारी हो, चाय वाय पियाबो का देवा। अगर आप मन अथी आवा ना, कैसे लगे भाई मिलके, बताबे कछु? बहुत अच्छा भैया थे, पर मैं तो सोचे नहीं रहे कभी मिलहां भैया से बोल के, तो आज मिले हैं, बहुत अच्छा लगत हे और बहुत प्यार देवत हे मोला संगवारी हो भैया। सबसे मिले संगवारी हो, माँ से मिले, भैया से मिले, भाई से मिले और दीदी से भी मिले संगवारी होते हैं। सब हमन शूटिंग में रहे हन। अउ चाय में कछु नहीं मिलाए संगवारी हो, आप मन में मत सोचे चाय में कछु भाई मिला हम लिख दे दिया के। चाय मिठा दे ना। एकदम। हाँ, डोली में बनाए। तो महूँ हा धन्यवाद करना चाहता हूँ चाय के लिए। हाँ, बहुत अच्छा जी। तो धन्यवाद। हाँ, ठीक भाई। ओकर बाद ऐसने आत रहे। हाँ भैया। वीडियो में बहुत जल्द देखे मिली भाई। हाँ। संगवारी हो, एकदम बहुत बढ़िया है भैया के, दिल के साफ है, दिल के साफ है। साफ है, हाँ, दिल के साफ। बहुत ही अच्छा है संगवारी थे। और बहुत मया दुलार देवत हे मोला। वीडियो बनात बनात फटकार घलो। चल। मया बना।